अब वो इंसान ला क्षति पहुंचथे, वो में अपन पहुंचही ते ह टंकी गिरही तो इंसान खतम भी हो सकथे। हाँ, ये वीडियो जो दिख रहा है, ये पुराना वीडियो है। मैं आंचल, अउ आप मन देखत हव एमकेएस स्टूडियो सीजी। आप जम्मो झन ला नवा साल के हार्दिक शुभकामनाएं अउ बधाई। जल जीवन मिशन के काम म दिखत हवय भ्रष्टाचार, सीपेज आय के बावजूद भी जारी कर दिस हवय दूसरा किस्त। अउ विभाग ह बताइस अभी भी पैसा जमा हवय। ये पूरा मामला आय बालोद जिला के ग्राम घुमका में जल जीवन मिशन में भ्रष्टाचार के जियत जागत सबूत देखे बर मिलत हे। इहां जल जीवन मिशन के तहत बनाए गे हे पानी टंकी, जिहां ले लीकेज शुरू हो गे हे अउ लगभग 2 साल म दू बार ले रिपेयरिंग घलो कर चुके हे। ओकर बावजूद भी पानी के लीकेज ह नइ रुकत हावय। ठेकेदार ला भुगतान करे के संबंधी में विभागीय जिम्मेदारी मन थोड़ा ले भी देरी नइ करिन, जेकर कारण भुगतान म घलो सवाल उठत हे। गांव वाले मन बताइस कि पंच सरपंच ला घलो अवगत कराए रहेन, फेर कोई ध्यान नइ दिस। मामला म एसडीओ सुरेश वर्मा ह बताइस, ठेकेदार मन के भुगतान रुके हावय, ये काम ला जल्दी ले सुधारे के बात बोले हे। हमन गांव म पहुंच के देखेन त पता चलिस कि सरपंच गांव ले बहिरी रथे, जेकर सेती समय म लोगन मन के काम घलो नइ हो पाए। ओकर घर वाले ले बात करेन त बताइस कि वो अभी गुरूर म रहिथे अउ ओकर पति बोलिस विकासखंड चिकित्सा कार्यालय में नौकरी करथों। ओह बताइस ओकर पत्नी ह कभू गांव म रहिथे, कभी बाहर, अउ वो गांव म टंकी निर्माण ले लेके ग्रामीण मन पूरा असंतुष्ट हे। ग्रामीण मन के ये भी कहना हे कि जब इहां कोई भी बात होथे ते नेतृत्व के तलाश होथे, सरपंच भी ज्यादातर गांव म नइ रहय। एसडीओ ह बोलिस ये वीडियो पुराना हरे, फेर स्थिति जस के तस हवय। सब डिवीजन ऑफिसर लोकसभा के अतिरिक्त विभाग सुरेश वर्मा ह बताइस ये वीडियो पुराना हरे। अउ ग्राम घुमका के प्रेम साहू ह बताइस ये वीडियो आज के हरे, मीडिया के टीम उही बेरा म पहुंचे रहिस हे अउ जो दिखत रहिस तेला साफ-साफ देखात रहिस हे। कइसे टाइप के टंकी म सीपेज, फेर पता नहीं टंकी के कमी होए के बावजूद भी विभाग ठेकेदार ला भुगतान कर दिस। फेर अब ग्रामीण मन के पेयजल के चिंता सतात हे। जब दरार ह अंदर तक पहुंच गे हे, त रिपेयरिंग के नियंत्रण ला ला जा सकथे का? यहू एक बड़े सवाल हे। फेर अधिकारी के ये भी बोलिस, अभी 10% उकर पैसा जमा हावय। आगे अपडेट जाने बर हमर न्यूज चैनल एमकेएस स्टूडियो ला सब्सक्राइब करव। बालोद ले योगेश कुमार साहू की रिपोर्ट, कैमरामैन भूपेंद्र साहू के साथ। साल हो गए हे रिपेयरिंग करे, नहीं करे रहिस, अभी अभी करत रिपेयरिंग, महीना 2 महीना हो रिपेयरिंग करत हे, ओकर से ज्यादा नहीं हो है। टंकी ल कितना दिन हो गया? 2 साल हो गया। 2 साल। वो ह बाहर से, अंदर से ठीक ठाक से ना, ये नहीं करे, प्लास्टर व्लास्टर नहीं करे ना, सही से ढलाई नहीं करे, तेकर वजह से पूरा ऑल टोटल सीपेज मारत हे अउ कल चल के नुकसान भी पहुंच सकथे एमे। कैसे टाइप के नुकसान पहुंच? लेकिन सरपंच ला बोले के बाद, पंच ला, ग्राम पटेल, सरपंच, मुखिया मन हे, तेला बोले के बाद भी कुछ नहीं करे थे मन। जैसे कि नुकसान पहुंची तो कैसे टाइप के नुकसान पहुंची? अब वो इंसान ला क्षति पहुंचथे, वो में अपन पहुंचही ते ह टंकी गिरही तो इंसान खतम भी हो सकथे। सनी कुमार। हाँ, ये वीडियो जो दिख रहा है, ये पुराना वीडियो है। अभी एक हफ्ता पहले उसको रिपेयरिंग किए हैं और रिपेयरिंग तो होने के बाद अभी जो फिर से उसको पानी भर के टेस्ट करेंगे। ऐसे जो पहचान दिख रहा है बाहर में, ये पहले लीकेज का ही पहचान है। ठेकेदार का भुगतान? ठेकेदार का भुगतान अभी पूरा नहीं हुआ है, बचा हुआ है।